अस्सलाम वालेकुम। धरती टाइम न्यूज़ ऑनलाइन सां गॾु आऊं आहियां इमरान अली। हिकु नज़र हेडलाइंस ते। फ़कीराबाद टाउन जे रहवासियुनि जो वापडा वारनि जे नाजाइज़नि ख़िलाफ़ प्रेस क्लब फ़कीराबाद पहुची एहतजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरनि जो चवणु हुयो त भट्टी सेक्शन खे बिजली खोड़ा फीडर खां हटाए रिपड़ी बहारो में ट्रांसफार्मर करे असां सां नाइंसाफ़ी कई वई आहे। फ़कीराबाद प्रेस क्लब अॻियां एहतजाज कंदे सियासी समाजी अॻवाननि, शहरियुनि, दुकानदारनि ऐं आम ज़िंदगीअ जे माण्हुनि सख़्तु एहतजाज कंदे अॻवाननि चयो त शौकत पंजाबी ऐं लाइनमैन नज़र ॼामड़ो असां सां नाइंसाफ़ी कई आहे। वापडा वारनि जा पुतला ठाहे बाहि ॾेई साड़िया विया। मुज़ाहिरो कंदड़नि में कामरेड ज़मीर हुसैन भट्टी, अली रज़ा शेख, अयाज़ भट्टी, अतार भट्टी दाइम हुजनि। मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त वापडा जे आला अख़्तियारनि खां मुतालबो था कयूं त भट्टी सेक्शन जी बिजली खोड़ा फीडर में बहाल करे ॾिनी वञे, न त ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वसी कयो वेंदो। कुछ ॾींहं पहिरियां सहाफ़ी नदीम शेख जे घर खे अचानक बाहि लॻण सबबि घर में रखियल अल्लाह तला सड़ी रख थी वियो हो, जंहिंजो MPA पीर सैयद अहमद रज़ा शाह जिलानी नोटिस वठी एडमिनिस्ट्रेटर UC झंडो मशाक साजिद अली रिड खे मदद करण जो हुकुम ॾिनो। एडमिनिस्ट्रेटर UC झंडो मशाक साजिद अली रिड ॿिन्ही मुंहिंजी माली मदद कई। मां निहायत शुक्रगुज़ार आहियां एडमिनिस्ट्रेटर साजिद रिड साहब जो, जेको पहिरें ॾींहं खां मूंसां राब्ते में रहियो ऐं हर मुमकिन कार करण जी ख़ातिरी कराई। ठरी मीरवा में IBA टेस्ट पास PST जे रहियल उम्मीदवारनि खे डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर सेकेंडरी हायर सेकेंडरी खैरपुर फैज़ अली जिस्कानी, तालका एजुकेशन ऑफिसर शमसदीन लिगाज, कलबली गोपांग रहियल 80 उम्मीदवारनि में ऑफर आर्डर विराया। उन मौके ते डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर एलिमेंट्री सेकेंडरी हायर सेकेंडरी खैरपुर फैज़ अली जिस्कानी साहिबनि सां ॻाल्हाईंदे चयो त जेकी IBA तरफ़ां टेस्ट वरिती वई आहे, जेकी कामयाब थिया आहिनि उहे अहलियत ऐं क़ाबिलियत ते भर्ती थी रहिया आहिनि। उन्हनि जे चेहरनि ते मुर्क ॾिसां पियो। उहे सिंध जी तालीम जो सुनहरी बाब हूंदो, जेका पोइते पयल तालीम आहे उन में सुधारो ईंदो। तालीम जे सूबाई वज़ीर सैयद सरदार शाह ऐं सेक्रेटरी तालीम अकबर लिगारी पारां IBA टेस्ट पास नौजवाननि खे रोज़गार ॾियण जो हिदायतुनि ते अमल कंदे PST जे खैरपुर ठरी मीरवा तालकनि जे उम्मीदवारनि में ऑफर आर्डर ॾिना विया। बाक़ी तालकनि में बि जल्द ऑफर आर्डर ॾिना वेंदा। उन मौके ते तालीम खाते खैरपुर जे अमलदारनि बख़्त हुसैन सरवरी, सिकंदर कुमार, मोहम्मद हसन वीसर, मंजूर हुसैन शेख, कदीर अहमद शर, इमाम अली दस्ती, अली खान शर, तालिब हुसैन सरवरी ऐं ॿिया मौजूद हुआ। कुंभलग मेहरान हाईवे ते वारीतड़ स्टॉप भरिसां तेज़ रफ़्तार वेगन जो मोटरसाइकिल खे ज़ोरदार टक्कर लॻण जे नतीजे में मोटरसाइकिल सवार 3 ॼणा गुलाम शबीर खोखर, गुलाम अली खोखर ऐं शौकत सुमरो सख़्तु ज़ख़्मी थी पिया, जिन खे गणती जोगी हालत में गिम्स इस्पताल गंबट नियो वियो, जिते ज़ख़्मियुनि जी सट न संदे गुलाम अली खोखर वेठल ॻोठ वली मोहम्मद खोखर मौके ते ई फोत थी वियो, जॾहिं त वेगन ड्राइवर गाॾी छॾे फरार थी वियो। इतला ते कुंभ पुलिस पहुची वेगन खे पंहिंजी तहवील में वठी छॾियो, जॾहिं त हादसे जो केस दाख़िल न थी सघियो। रंडो मस्ती लग ॻोठ मीरल खान लांगा जे रहवासियुनि जाम अली लांगा, सिद्दीक लांगा, सुल्तान लांगा, अली हसन, महबूब, अज़ीज़ुल्ला, रिज़वान, माशूक, राजा, अमजद लांगा ऐं ॿिनि रोड ब्लॉक करे टायरनि खे बायूं ॾेई क़ुरान पाक मथे ते खणी एहतजाज कंदे दाहींदे इल्ज़ाम हणंदे चयो त ज़िले खैरपुर मीरस पुलिस इकनॉमिक ज़ोन थाणे जो SHO गुलाम हैदर भेण कातिलनि सां बिट बणियल आहे। असां कातिलनि जी निशानदी करे ॿुधायूंसि था, पर पोइ बि असांजा कातिल गिरफ़्तार न पियो करे। कुझु ॾींहं पहिरियां असांजा नौजवान मोहम्मद हसन लांगा ऐं अलीगुल लांगा जा कातिल रजब अली लांगा वल्द गाणो खान लांगा, आशिक उर्फ गुल मोहम्मद वल्द अली ॾिनो लांगा, सोबल वल्द गुलाम नबी लांगा, साबिर वल्द मुमताज़ लांगा, वहीद वल्द परियल लांगा, अली हसन वल्द मोहम्मद सालेह लांगा सरेआम घुमी रहिया आहिनि ऐं असांखे मौतमार धमकियूं बि ॾेई रहिया आहिनि। हुननि DIG सखर, IG सिंध, वज़ीर आला सिंध मुराद अली शाह, बिलावल ज़रदारी, MNA जावेद अली शाह, नवाब खान वसाण, SSP खैरपुर ज़फ़र इक़बाल मलिक खे गुज़ारिश कई आहे त ख़ुदारा असांजे नाहक क़तल थियल नौजवाननि जा कातिल गिरफ़्तार करे उन्हनि खे सख़्तु सज़ा ॾिनी वञे, न त ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। कोट बंगलो पोल्ट्री दुकानदार एसोसिएशन जे सदर कामरान कुरैशी ऐं ॿियनि मुर्गी फ़रोश दुकानदारनि एहतजाज कंदे दायो त हिकिड़ो ब्लैक मेल दुकानदार सभिनी खे बेवकूफ़ बणाए रहियो, हथरादू रेट लिस्ट हणी ॿिनि दुकानदारनि जे ग्राहकनि खे ख़राब करे रहियो आहे। ब्लैक मेल दुकानदार जो उहो कमु आहे त दुकान ते मुर्गी न हूंदी अथसि त स्लेट ते घटि रेट लिखी चवंदो आहे त रेट त ई आहे, मगर मूं वटि माल न आहे, जंहिं सबबु ॿियनि दुकानदारनि खे नुक़सानु थी रहियो आहे। असां मार्केट कमेटी कोड जी खां मुतालबो करियूं था त ओपन मार्केट मां रेट मालूम करे रेट अख़बारनि में शाया कयो वञे त जीअं को बि ब्लैक मेलर अवाम खे ब्लैक मेल न करे सघे।
कोडी जी लॻ ॻोठ बख्शो सूमरो में बिरज कंसल्टेंट फाउंडेशन टीबी कंट्रोल प्रोग्राम सिंध मेरसी किराप इंटरनेशनल पाकिस्तान पारां ऐं हाजी जमालुद्दीन सोशल वेलफेयर ट्रस्ट जे सहकार सां टीबी जी हिकु रोज़ा कैंप क़ाइमु कई वई। कैंप जो इफ़्तिताह मशहूर समाजी अॻवान उस्ताद मीर मोहम्मद सूमरो कयो, जॾहिं त डॉक्टर नियाज़ हुसैन पल DFS नदीम अली हुजण 60 खां वधीक टीबी में मुब्तला मरीज़नि जी चकास करे बलगम जा सैंपल वठी टेस्टूं कयूं। उन्हीअ मौक़े ते समाजी अॻवान मीर मोहम्मद सूमरो हुजण वेलफेयर एसोसिएशन जे ज़िला जनरल सेक्रेटरी सिकंदर हुजण, हाजी जमालुद्दीन सूमरो वेलफेयर ट्रस्ट जे एडमिनिस्ट्रेटर रफ़ीक अहमद सूमरो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त कैंप जो मक़सदु मिसकिन माण्हुनि खे मूज़ी मर्ज़ टीबी मां निजात ॾियारणु आहे। समाजी तंज़ीम हाजी जमालुद्दीन सूमरो वेलफेयर ट्रस्ट ग़रीब माण्हुनि जी मदद सां गॾोगॾु मरीज़ माण्हुनि जी सिहत ऐं इलाज लाइ ख़ासि ध्यानु ॾेई रही आहे। उन्हीअ मौक़े ते समाजी अॻवान मोहतरम मीर मोहम्मद सूमरो, डॉक्टर नियाज़ पल, DFS नदीम अली हुजण ऐं टीम जा थोरा मञींदे चयो त असां इंतिहाई थोराइता आहियूं। बिरज कंसल्टेंट फाउंडेशन सिंध टीबी कंट्रोल प्रोग्राम ऐं मर्सी क्राफ्स पाकिस्तान जा जन यूनियन काउंसिल फतेहपुर जे पुठिते पयल इलाइक़नि में सिहत लाइ बहितरीन क़दम खयां आहिनि। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो असांजी वेबसाइट www.dhartitimnewsonline.tv।